जिसलै एह् इंसिडेंट होएआ ते ओह् जेई जेह्ड़ा ऐ, ओह् उत्थूं नट्ठी गेआ। दिक्खो, एह्दे कोला बड्डी शर्मनाक होर केह् गल्ल होई सकदी? इक एम्प्लाई होने दे नाते अस इंसानियत दे तौर पर बी जे अगर कोई साढ़े सामनै जे अगर कोई डिग्गी पौंदा जां ओह् कोई होंदा ते अस उसी हस्पिटल पजाने आं। ते क्या तुस उसी हस्पिटल नेईं पजाई सकदे? ऐसे बंदे गी ओह् दूर दराज दे इलाके जेह्ड़े डुड्डू बसंतगढ़ बगैरा उत्थै सुट्टना चाहिदा, ताकि ओह् पूरी उम्र ओह्दी कापी दे बिच लखोई जाना चाहिदा कि हां भाई, तूं पूरी उम्र हून डुड्डू बसंतगढ़ गै नौकरी करनी ऐ, ठीक ऐ ना? हून केह् होना? कल में जि'यां दिक्खा दा हा कि उ'नें बयान दित्ता कि हां भाई, उसी ओह् करी दित्ता, सस्पैंड करी दित्ता, ठीक ऐ ना? एह् सस्पैंड होना केह् ऐ? म्हीने 2 म्हीने बाद उ'नें ब्हाल होई जाना, ठीक ऐ ना? करना ते डिसमिस करो ना। जे अगर तुस, ठीक ऐ, तुस डिसमिस नेईं करी सकदे, ऐसी जगह सुट्टना चाहिदा इ'नें लोकें गी कि जित्थै मतलब कि फार फ्लंग एरिया और जित्थै बंदा ते ना बंदे दी जात होऐ। मेरी समझ कन्नै इं'दे डेली वेजरें बारै कुछ सोचना चाहिदा। एलजी साहब गी अपने आप गी उं'दे परिवार दा सदस्य मन्नियै एह् चीज सोचनी चाहिदी कि उं'दे परिवार दे उप्पर केह् बीतदी ऐ, उं'दा बेचारे दा केह् कसूर ऐ। मिगी एह् समझ निं लगदी। ठीक ऐ, पराने जेह्ड़े कारकुन हे, पराने जेह्ड़े राजनीतिक लोक हे, उ'नें अपने फायदे बास्तै, अपने वोट बैंक बास्तै, ठीक ऐ, उ'नें बैकडोर एंट्रियां करी दित्तियां जां ठीक ऐ, उ'नें लाई दित्ता, लेकिन कुतै ना कुतै उ'नेंगी न्हेरे च बी रक्खेआ, ठीक ऐ ना? ओह्दा मतलब एह्, ओह्दा सानूं जो खामियाजा ओह् हून दिक्खने आवा दा, ठीक ऐ ना? अज्ज तुसेंगी पता ऐ कि जेह्ड़े एह् डेली वेजर जेह्ड़े परमानेंट नेईं होआ दे, एह्दे पिच्छे कुतै ना कुतै और कुतै ना कुतै कोई ना कुतै ना कुतै जेह्ड़ी ऐ ओह् कमी ऐ, ठीक ऐ ना? नेईं ते अदरवाइज, और इक गल्ल में तुसें इक जरूर आखना चाह्न्नां, अज्ज जे अगर डेली वेजरें दा मसला साल्व होग ना, ओह् कोई बी पार्टी अगर खरी करी सकदी ऐ, ओह् बीजेपी गै। नमस्कार दोस्तों, तुस दिक्खा दे ओ जम्मू परिवर्तन और मैं अजय सलाथिया। दोस्तों, तुस लगातार मेरे कन्नै बगुन्नै ग्रां च जुड़े दे ओ और इसलै बगुन्नै दे जेह्ड़े युवा न मेरे कन्नै खड़ोते दे न, साढ़े बीजेपी पार्टी दे युवा मोर्चा दे अंकुश जम्वाल होर मेरे कन्नै खड़ोते दे न, जो कि अध्यक्ष न। अजय जी, एह् साढ़े ग्रां दे बिच अज्ज बड़ी बड्डी त्रासदी होई ऐ, जेह्दे च साढ़ा इक नौजवान जेह्ड़ा साढ़ा एम्प्लॉय हा डेली वेजर पीडीडी डिपार्टमेंट च, कल जि'यां तुसें दिक्खेआ कि उसी करंट लग्गने कन्नै नुहाड़ी मौत होई। और एह् साढ़े पूरे परिवार गी मैं अपने तरफा गैह्रा शोक व्यक्त करदा। और मैं एह्, मतलब, अस बी एह् सोचा ने आं कि उं'दे बच्चें दा केह् बनग। दिक्खो, एह् बड़ी इक सोचने आह्ली गल्ल ऐ कि, और उप्परा दिक्खो, जिसलै एह् इंसिडेंट होएआ ते ओह् जेई जेह्ड़ा ऐ, ओह् उत्थूं नट्ठी गेआ। दिक्खो, एह्दे कोला बड्डी शर्मनाक होर केह् गल्ल होई सकदी? इक एम्प्लाई होने दे नाते अस इंसानियत दे तौर पर बी जे अगर कोई साढ़े सामनै जे अगर कोई डिग्गी पौंदा जां ओह् कोई होंदा ते अस उसी हस्पिटल पजाने आं। ते क्या तुस उसी हस्पिटल नेईं पजाई सकदे? एलजी साहब अग्गें इक्कै रिक्वेस्ट करगा कि इं'दे परिवार गी कंपनसेशन जेह्ड़ी मिलनी चाहिदी, ओह् मिलै, और ओह्दे बाद च इं'दे परिवार गी नौकरी मिलै। और जेह्ड़ा एह् जेई ऐ, जेह्ड़ा अपने आप गी जेई समझदा, में ते एह् आखना चाह्न्नां कि ऐसा इक कानून होना चाहिदा कि जेह्ड़ा बी कोई बी मिसहैपनिंग होंदी ऐ, चाहे ओह् पीडीडी डिपार्टमेंट च ऐ, चाहे ओह् पीएचई च ऐ, जेह्दे च मर्जी होऐ, ओह्दा जेह्ड़ा बी नुहाड़ा रुतबा ऐ, ओह्दा जेह्ड़ा बी नुहाड़ा औह्दा ऐ, उसी डिग्रेड करना चाहिदा। इसी जेई गी लाइनमैन बनाना चाहिदा और उसी पूरी, मतलब कि पूरी जिंदगी एह् चीज याद र'वै कि में फलानी गलती कीती ही। ते और इक परिवार, इक मां दा बच्चा और इक पत्नी दा इक पति में और इक बच्चे जेह्ड़े अज्ज तक तुसें पता कि ओह् जेह्ड़ा बच्चा इक ते उं'दी कोख दे बिच गै, ठीक ऐ ना, उं'दे बच्चे गी उं'दा प्यो में खोता, उसी इक नसीहत होनी चाहिदी। ते जां ऐसे बंदे गी ओह् दूर दराज दे इलाके जेह्ड़े डुड्डू बसंतगढ़ बगैरा उत्थै सुट्टना चाहिदा, ताकि ओह् पूरी उम्र ओह्दी कापी दे बिच लखोई जाना चाहिदा कि हां भाई, तूं पूरी उम्र हून डुड्डू बसंतगढ़ गै नौकरी करनी ऐ, ठीक ऐ ना? हून केह् होना? कल में जि'यां दिक्खा दा हा कि उ'नें बयान दित्ता कि हां भाई, उसी ओह् करी दित्ता, सस्पैंड करी दित्ता, ठीक ऐ ना? एह् सस्पैंड होना केह् ऐ? म्हीने 2 म्हीने बाद उ'नें ब्हाल होई जाना, ठीक ऐ ना? करना ते डिसमिस करो ना। जे अगर तुस, ठीक ऐ, तुस डिसमिस नेईं करी सकदे, ऐसी जगह सुट्टना चाहिदा इ'नें लोकें गी कि जित्थै, मतलब कि फार फ्लंग एरिया और जित्थै बंदा ते ना बंदे दी जात होऐ, ठीक ऐ ना? ऐसी जगह दी ड्यूटी लानी चाहिदी। यार, तुसें इक परिवार गी, हसदे खेलदे परिवार गी तुसें जुआड़ी दित्ता। और अंकुश जी, उस परिवार गी में दिक्खेआ कि उं'दे परिवार च गै इक सदस्य होर ऐ, उ'नें बी करंट लग्गी दी ऐ। बिल्कुल, एह् थोह्ड़ी देर पैह्ले, कोई साल 2 साल पैह्ले, 2-3 साल पैह्ले दी, ओह्दा परिवार दा इक भ्राऽ ऐ। और इवन कि जेह्ड़ी इं'दी फैमिली ऐ, इं'दी फैमिली दे पूरे परिवार दे जिन्ने बी सदस्य न, जेह्दे इं'दे नौजवान ऐ ना, ओह् सारे पीडीडी च सेवा देआ दे। चाहे ओह् प्राइवेट लग्गे दे न, खंभे बगैरा पर चढ़दे न, जां जि'यां बी ओह् कम्म करदे न, अपनी रोजी रोटी पालदे न। मेरा आखने दा मतलब कि ओह् इन्ना, दिक्खो, साढ़े देश वास्तै, साढ़े लोकें वास्तै इन्ना कम्म करा दे, ते क्या अस उं'दे गै, जेह्ड़े एह् लोक न, जेह्ड़े एम्प्लॉय न, उत्थै लग्गे दे न, एह् उं'दे गै, मतलब कि, दुश्मन बनी गेदे? यार, उं'दा केह् कसूर ऐ, मिगी सनाओ ना। इक डेली वेजर, में तुसेंगी सनाना, और में एलजी साहब अग्गें इक एह् रिक्वेस्ट करगा थुआढ़े माध्यम कन्नै कि मेरी समझ कन्नै इं'दे डेली वेजरें दे बारे कुछ सोचना चाहिदा। एलजी साहब गी अपने आप गी उं'दे परिवार दा सदस्य मन्नियै एह् चीज सोचनी चाहिदी कि उं'दे परिवार दे उप्पर केह् बीतदी ऐ। ठीक ऐ, ठीक ऐ, साढ़ी गौरमैंट आई, पैह्लें डेली वेजरें दा कुछ बी नेहा बनदा, पैह्लें डेली वेजरें गी केईं बारी साल साल, 2-2 साल, 3-3 साल तनखाह् बी नेहा मिलदी। ठीक ऐ, साढ़ी गौरमैंट आने दे कन्नै उ'नेंगी हर म्हीना तनखाह् मिला दी ऐ, लेकिन उ'नेंगी तनखाह् मिलने, डेली वेजर दी जेह्ड़ी तनखाह् 9200, 9300 जो बी मिलदी ऐ, ओह् मिला दी ऐ, ओह् ते चलो उ'नेंगी रेगुलराइज मिला दी। लेकिन में आखना एह् चाह्न्नां कि एलजी साहब, मेरी थुआढ़ी अग्गें हत्थ जोड़ियै रिक्वेस्ट ऐ कि हून ओह् वक्त आई गेदा कि तुस कुतै ना कुतै इं'दे बारे सोचने दा वक्त आई गेदा, ठीक ऐ ना? की के गरीब परिवार न, केईं ऐसे डेली वेजर न, में दिक्खेआ, केईं ऐसे डेली वेजर न, ओह् बेचारे डेली वेजर च गै रिटायर होई गे, ठीक ऐ? ते उं'दे जेह्ड़े उं'दे परिवार दे सदस्य न, जेह्ड़ी उं'दी पत्नी ऐ, ओह्दी पत्नी केह् सोचदी होग, उ'न्न केह् सपने संजोए दे होने कि मेरा घरै आह्ला जिसलै डेली परमानेंट होग ते अस घर बनागे जां अस अपने बच्चें दा अग्गें पालन पोशन करगे, जां उं'दे बच्चें केह् केह् सपने दिक्खे होङन। अंकुश जी, इक सवाल एह् बी जहन च आ दा कि में जि'यां उं'दे घर गेदा हा, उत्थै बी इ'यै आवाज़ उट्ठा दी कि उं'दी पत्नी गी जां नौकरी लब्भनी चाहिदी जां उ'नेंगी पैंशन लग्गनी चाहिदी और बच्चें दी पढ़ाई दा खर्चा जेह्ड़ा उ'नें चुक्कना चाहिदा। मेरे कन्नै युवा राजपूत सभा दे जेह्ड़े पूर्व अध्यक्ष हे, हैप्पी सिंह होर, उ'नें बी इ'यै गल्ल कीती कि अस पूरी कोशश करगे। थुआढ़ा केह् बोलना ऐ? दिक्खो, में बी थुआढ़े माध्यम कन्नै, दिक्खो, हून एलजी साहब साढ़े इसलै रूलिंग साढ़े ओह् न, गवर्नर न, ठीक ऐ ना? में थुआढ़े माध्यम कन्नै उं'दे अग्गें इ'यै रिक्वेस्ट करी सकना। और जे अगर रिक्वेस्ट केह् करनी, जे अगर इ'नेंगी ओह्कड़ी चीज नेईं बी मिलग ना, में इं'दे कन्नै जागा, ठीक ऐ ना? एलजी साहब तगर जागे, उं'दे कन्नै मिलगे, उं'दे कन्नै बैठियै गल्लबात करगे। और में तुसेंगी पूरा आश्वासन दिन्ना कि अस जिन्नी तगर, जित्थूं तगर होई सकग, अस इ'नेंगी पूरा दा पूरा इंसाफ दिलवागे। और इ'नेंगी जेह्ड़ी कंपैंसेशन दी गल्ल ऐ, इं'दे परिवार गी नौकरी दी गल्ल ऐ, ओह् अस थुआढ़े माध्यम कन्नै एलजी साहब अग्गें पूरी रिक्वेस्ट करगे। और में उ'नेंगी बी एह् गल्ल आखना चाह्न्नां कि इक एह् बड़ी बड्डी इक त्रासदी होंदी इक परिवार पर, जेह्ड़ा उं'दा कमाने आह्ला गै जिसलै उं'दा चली जंदा ना, ते बड़ा दुख होंदा, ठीक ऐ ना? बहुत ज्यादा दुख होंदा और इक परिवार दी कमर टुट्टी जंदी, ठीक ऐ ना? दिक्खो, उं'दा बेचारे दा केह् कसूर ऐ? मिगी एह् समझ निं लगदी। ठीक ऐ, पराने जेह्ड़े कारकुन हे, पराने जेह्ड़े राजनीतिक लोक हे, उ'नें अपने फायदे बास्तै, अपने वोट बैंक बास्तै, ठीक ऐ, उ'नें बैकडोर एंट्रियां करी दित्तियां, जां ठीक ऐ, उ'नें लाई दित्ता, लेकिन कुतै ना कुतै उ'नेंगी न्हेरे च बी रक्खेआ, ठीक ऐ ना? ओह्दा मतलब एह्, ओह्दा सानूं जो खामियाजा ओह् हून दिक्खने आवा दा, ठीक ऐ ना? अज्ज तुसेंगी पता ऐ कि जेह्ड़े एह् डेली वेजर जेह्ड़े परमानेंट नेईं होआ दे, एह्दे पिच्छें कुतै ना कुतै, और कुतै ना कुतै, कोई ना कुतै ना कुतै जेह्ड़ी ऐ ओह् कमी ऐ, ठीक ऐ ना? नेईं ते अदरवाइज, और इक गल्ल में तुसें इक जरूर आखना चाह्न्नां, अज्ज जे अगर डेली वेजरें दा मसला साल्व होग ना, ओह् कोई बी पार्टी अगर करी सकदी ऐ, ओह् बीजेपी गै। बीजेपी गै जम्मू बिच इक ऐसी पार्टी ऐ जेह्ड़ी सारें दी, मतलब कि, होप ऐ, उम्मीद ऐ, ठीक ऐ ना? और में थुआढ़े माध्यम कन्नै इ'यै गल्ल आखना चाह्न्नां, एलजी साहब अग्गें बी रिक्वेस्ट करगा कि एलजी साहब, प्लीज इं'दे परिवार दी, इं'दे परिवार केह्, इं'दे आह्ला लेखा जिन्ने बी परिवार हैन, जे अगर कोई ऐसी, दिक्खो, मिसहैपनिंग दा ते कोई पता नहीं ना। अंकुश जी, कुछ मुद्दे ऐसे होंदे जेह्ड़े सामने आई जंदे, मीडिया सामने आई जंदे, जि'यां एह् गुरदास होर सामने आई गे, लेकिन कुछ मुद्दे सामने नहीं आंदे, हाईलाइट नहीं होंदे। नहीं आंदे। ओह् बेचारे दबोई दिक्खो, मेरे आखने दा मतलब कि जे अगर गुरदास कन्नै ऐसा होया, ते कुसै होर गुरदास कन्नै ऐसा नहीं होना चाहिदा। ऐसा नहीं होना। अगर चलो मिसहैपनिंग ऐ, ओह् कुसै बेल्लै बी होई सकदी, ओह् चाहे नैचुरल डिजास्टर होऐ, चाहे कुछ बी होऐ, जे अगर ओह् जि'यां हून खंभे पर जे अगर चढ़े दा हा, जे अगर बाई चांस आसमानी बिजली अगर पेई जंदी, कुछ ना, दिक्खो, मिसहैपनिंग ऐ, कुसै बेल्लै बी होई सकदी। मेरा आखने दा मतलब एह् कि जे अगर मिसहैपनिंग ऐसी होआ दी, ते कोई होर गुरदास जेह्ड़ा ना, ओह् उं'दे परिवार गी जां ओह्दी प्रैगनेंट जेह्ड़ी वाइफ ऐ ना, उसी मतलब कि चीफ इंजीनियर दे दफ्तर तक नेईं जाने दी नौबत पवै। और अंकुश जी, ऑन ड्यूटी ओह् मरेआ, ठीक ऐ ना, ऑन ड्यूटी ऐसा होया, एह् बहुत ही निंदनीय ऐ। और थुआढ़े माध्यम कन्नै, और सानू जे अगर एह्दे प्रति जे अगर सानू कुतै प्रोटेस्ट बी करने पौग, सानू अग्गें जाने पौग, एह्दे वास्तै अस लड़ाई लड़गे और अपने लोकें वास्तै लड़गे और अपने जेह्ड़ा इं'दे परिवार दे बिच जेह्ड़ी त्रासदी आई ऐ, ओह्दे वास्तै अस इं'दी आवाज़ गी पूरा अग्गें जोर तोर कन्नै अग्गें पजागे। नेईं अगर इ'नेंगी एलजी साहब तगर पजागे, जे अगर इ'नेंगी इंसाफ नेईं मिलग, और में तुसेंगी थुआढ़े माध्यम कन्नै आखना, अस इं'दी पूरी पूरी हेल्प करगे। दोस्तो, छोटी जी बच्ची जेह्दा नांऽ ऐ परी, अजें ओह्दे जुबान पे उप्पर पापा पापा दे शब्द गै निं निकले होने, लेकिन पापा ते उ'नें छड्डियै चली गे। तुसें दिक्खेआ वीडियो च मेरे कन्नै कि'यां लपटी दी ही, उसी निं पता कि पापा कुत्थै चली गे न। जि'यां अंकुश होरें बोलेआ, इन्ना गुस्सा जाहिर कीता कि सस्पेंड करना केह् ऐ, उसगी डुड्डू बसंतगढ़ ऐसे इलाके सुट्टना चाहिदा ताकि उसी पता लग्गै। रोष प्रकट कीता ऐ इद्धर दे नौजवान ने। ते दोस्तो, एलजी मनोज सिन्हा हुंदे अग्गै मेरी बी गुजारिश ऐ कि इस परिवार वास्तै कुछ कीता जाए और साढ़े जिन्ने बी डेली वेजर ऐ उं'दे बारै सोचेआ जाए। अंकुश जी, बहुत बहुत धन्यवाद साढ़े कन्नै गल्ल करने। बहुत बहुत धन्यवाद जी। धन्यवाद दोस्तो।